नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. निरंतर स्वच्छता अभियानाक पहरे वेदिकेन केली 6 वर्षे पूर्ण. निरंतर स्वच्छता अभियानाक भाग घेऊन पहरे वेदिके आम्ही 6 वर्ष पूर्ण केली. आज जानेवारी 23 तारखेक सकाळी 6:30 वाजेपासून काळी संगम हिंगा स्वच्छता मोहीम हाती घेतली. या मोहिमेत कारवार अंकोला शासकीय रुपाली नाईक, नगरसभा अध्यक्ष नितीन पिकळे, सार्वजनिक अधिकारी आणि विविध संघटनाचे सदस्य भाग घेतले. पहरे वेदिके आम्ही परिसराची काळजी घेऊन कारवार शहराच्या सविता सर्कलाखंच्यान कोडीबाग काली रिव्हर गार्डन पर्यंत रस्त्याच्या डिवायडरात 580 झाडां लावून ताचे पालनपोषण करते असतात. या अभियानाक जाणी लोकांनी सहकार्य बी केले आसा. पहरे वेदिके आम्ही काली माता दीप, याण, लेडीज बीच आणि इतर कಡೆ ಸ್ವಚ್ಛತಾ केली ಅಸ. ಇವತ್ತು ತುಂಬಾ ಸಂತೋಷದ ದಿನ ಅಂತ ನಾನು ಹೇಳಿ ಬಯಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಚಿಕ್ಕದಾಗಿ ಹುಟ್ಟುಕೊಂಡಿರುವಂಥ ಈ ಒಂದು ಪರ ವೇದಿಕೆ ಇವತ್ತು ದೊಡ್ಡ ಮಟ್ಟದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಕಾರವಾರದ 46ನೇ ವರ್ಷ ಪೂರೈಸಿ 317 ವಾರಗಳನ್ನು ಇವತ್ತು ಮುಗಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಹಾಗೂ स्वच्छता परिसर सेवा हेच आमगेल ध्येय दवन घेऊन पहरे वेदिके यशस्वी जाऊन मुखार वयती आसा. तशें म्हण शहराच्या समुद्र किनारार 23 जानेवारी सांजेर 6 वाजता समारंभाचे आयोजन केले आसा. हो कार्यक्रम समारंभ मयूर वर्मा वेदिके फाटल्यान फूड कोर्टा लागीं सांजेर 6 वाजता जातलो. या समारंभात कृषी साधकी कविता मिश्रा, कला निर्देशक चित्रपट अरुण सागर, कारवार अंकोला शासकीय रुपाली एस नाईक, नगरसभा अध्यक्ष नितीन पिकळे हेमी भाग घेतले. पैसल गावातल्यान येयल्या आणि निरंतर स्वच्छता करच्याक व्यस्त आशिल्ल्या पहरे सदस्याक या समारंभात सत्कार करून गौरव करतले. ಅಲ್ಲಿ ಒಬ್ಬರನ್ನು ಆ ಕಡೆ ಇಡಕ್ಕೆ ಬಿಡಬೇಡ. ವಿಶೇಷವಾಗಿ ಇವತ್ತು ನಾವು ನಮ್ಮ ಅರುಣ್ಜಿಯವರಿಗೆ ನಮ್ಮ ಕಾರವಾರದ ಅಥವಾ ಈ ಜಿಲ್ಲೆಯ ಪರವಾಗಿ ಅವರು ಕೇವಲ ಸಿನಿಮಾ ನಟನಾಗಿ, ನಿರ್ದೇಶಕನಾಗಿ ಅಥವಾ ಒಬ್ಬ ಪ್ರಖ್ಯಾತ ವ್ಯಕ್ತಿಯಾಗಿ ಅವರು ಇಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ಶೋ ಅಪ್ ಮಾಡಲಿಲ್ಲ. ನಮ್ಮ ಜೊತೆ ನಮಗಿಂತ ಹೆಚ್ಚು ದುಡಿದಿದ್ದಾರೆ ಇದೆ. ಸೊ ಹಾಗಾಗಿ ಅವರು ಕಾರವಾರಕ್ಕೆ ಆಗಾಗ ಬರ್ತಾ ಇರಬೇಕು, ನಮಗೆ ಸ್ಫೂರ್ತಿಯನ್ನು ಕೊಡ್ತಾ ಇರಬೇಕು ಅಂತ ನಾನು ಇದನ್ನು ಮಾಡ್ತೀನಿ. इतल्यान ही बातमी हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करता विसरू नका. धन्यवाद.